बिचकुंदा मंडल, हमार सेवा दळ, आज आपणो फर्स्ट को तो बिचकुंदा तांडो। अंगाड़ी आपणे सेवा दळ प्रेम सिंह महाराज, आपणो नागू महाराज, नवसू महाराज, तळक तो आपणे बिचकुंदाळे मालम कोनी येतो। ये फर्स्ट बोपसपल्ली ती आये, बलराम महाराज, नागू महाराज येतो जना हमारे इल्लारामेन आये। महाराज तम दीक्षा लेणु, सेवा दळ बलाणु, आपणो गोरमाटी समाज, कोरी कोर आपणेन कन आये देरे कोनी, हनुमान दीक्षा छे, अय्यप्पा स्वामी छे, गुरु प्रेम सिंह महाराज, आपणो भी सेवा भाया केगो तो, केसुला ने वांग मोराऊं छू, काळेम सकाळ करू छू, गोरमाटीन चमचा भरन घी खराऊं छू को तो, सेवा बापुर बोल, रपियान कटोरा पाणी वकिये, रपियान कटोरा चणा वकिये को जो बोल, मायन बेटा भूल जाए को तो, ऊ घटना घडगे। आपणे गोरमाटी समाजेम ढोर छेनी, गावड़ी छेनी, आज कलीम कलोळ माजगो महाराज। आज प्रेम सिंह महाराज आज आपणो जय जयकार कीधो। आज गोरमाटीने कोई हाथ लगाड़े वाला छेनी। गल्ली ती दिल्ली आपण गोरमाटी समाज आंग डगरी सेवालाल महाराज नायक केरे छ। असो आपणो दळ आंग बढ़ाया, आपणो जय जयकार ये केन आपणे सेन आशीर्वाद सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। प्रेम सिंह महाराज की जय।